तो देखो, हम इनसे बहुत ही परेशान हो गए। और पुरा भर की तो 4 बजे उठ बैठती और जे पनवेसरी 12-1 बजे तक सोत रहती। तो हमाओ कहबो है, अरे रामा दुहाई, अरे जग कैसी लुगाई। हम भगवान साख इनसे बहुत ही परेशान हो गए। अरे रामा दुहाई, और जग कैसी लुगाई, ओ चढ़े दिन तक लो जा सोवे। ओ हाली हलवे ना बदमाशन, परी काम खां रोवे। ए हाली हलवे ना बदमाशन, परी काम खां रोवे। ये कह रहे कि कैसी लुगाई। हाँ भगवान साख, हम इनसे हार गए। अच्छा। और का? लेकिन ऐसी बात नहीं है, का है? रामा दुहाई, ये शर्म न आई। रामा दुहाई, ये शर्म ही न आई। सेर भरो खा के टिड़के, खा के टिड़के। जाके बैठ जात लौंगन में, दिन भर ताशन खेले। तो देखो सोनी जी, जे हमसे कह रहे हैं कि जो ऐसो कसाई है कि अच्छे अपनी नांद भर के वो जाके दिन भर ताशन पे बैठ जात। और का? ऐसी लड़बे के लाने तो, अरे बातन की चाड़ी जा बहुत उघाड़ी, बेपर्दा गारी, बेपर्दा गारी दे रहे। और देखो भगवान सा किन किन नटखट, हे तन तन पे रिसावे और रोटी न खावे। का कही भैया? अच्छा। इतनी ढंगेले आऊ पनवेसरी, इतनी ढंगेले आऊ, तन तन पे रिसावे और रोटी न खावे, ले जहर की पुड़िया धमकावे। का कही भाई साहब? कन लगा तन्ने साख चाल है जहर की पुड़िया, तुमने कछु कही, वो हमने खाई और मर गए। हे तन तन पे रिसावे और रोटी न खावे, ले जहर की पुड़िया धमकावे, ये धमकावे। ओ हाली, ए हाली, ए हाली हलवे ना बदमाशन, परी काम खां रोवे। ओ हाली हलवे ना बदमाशन, परी काम खां रो। हाँ, बोलो। क्या वो? हाँ। मोरे जी खां बांधी भैंसिया, सानी करा परेशानी। अच्छा, तुम यहाँ पूरो घर संभाले। बिल्कुल। अरे नहीं। कंडा पथुआ में बीनत रही महुआ। हम सो गए पछाई पछाई महुआ बीनन। और जे कह रही हम अकेले कंडा पाथत रहे, महुआ बीनत रहे। और का? कंडा पथुआ में बीनत देखो सोनी जी जे कह रही कि हम कंडा हम पाथ रहे, सानी हम कर रहे और मग्गा बीन रहे, लेकिन अरे खावे की कुठिया, बिल्कुल खावे की है भगवान साहब, और इनके बस को कछु नैया। अरे खावे की कुठिया, काटी ना पिसिया, बिल्कुल हारे तो जे गई नैया। अच्छा। ओ बदमाशन पकड़े खटिया। और देखो, अरे पानी हम भरते, अरे पूरो काम करत। अरे पानी हम भरते, ओ घर भीतर को करते, बिल्कुल पूरो काम भगवान, पूछ लो इनसे, जे बैठे। अच्छा। अरे पानी हम भरते, घर भीतर को करते, कैसे कि पुरा में ना हल्ला होवे।